गजबाला खरतार की। बोलो रे भाई सब संतान की। कोनी काई? पब्लिक आतवार झडगी पडगी, छोडीने आपणे ना। हा, हा। कोनी काई? जंजोळा। खरोखर छ। जंजोळा छिटके आयो। बाई आब बोली भजन आछे। आछे। अन कळे बी गे। हा। वरो कार्य ऊ करन चलेगी। हा। अब आपणो कार्य आपणे करणो छ। हा। करताणी केणो छ। बंगला खूप बनाए रे माई, खूप बनाए बंगला। बंगला खूप बनाए रे माई, खूप बनाए। जसी बाई बंगला रचना कीधी। हा। जो संत गान चले गे। काई? बंगला खूब बनाए रे माई, सुतो नारायण जे बंगलार माई। हा। पाच तत्व की ईट बनाई, तीन गुण रो गारा, रोम रोम पर चाम चढ़ाई, चैतन करने हारा। हा। बंगला खूब बनायो। वाह, वाह। अतराज कोनी, काई? इस बंगले को ना दरवाजा, बीच में पवन रो खंबा। वाह, वाह। ए, आज बात कोई न देखा, ये जबरे अचंबा बंगला। खरोखर छ। देवी अवतार लेताणी दैत्यान मारी। वरो कार्य ऊ कीधी। पण तोन कत मालम छ? कार्याती कार्य घडाचा बाई, जाण्या इतिहास बडाचा। जेर कार्याती कार्य घडाचा बाई। जन कार्याती कार्य घडाचा बाई, जेर तेरा बड़ाई करमेली छ, बाई करमेली छ। म दैत्यान मारी। हा। म दैत्यान मारी कद छाती पर लात मारताणी। हा। तो तू आतरी बलवान जी वेती ती। जाना वेती ती पार्वती। तू पार्वती ती। हा। अन भस्म्या तमार लार लागो जना तम का धाटी? का धाटी आंगान? अन म्हणजे मोहिनीरच रूप लेन लगाई। वा, वा। वतराज कोनी। जाना वेती ती। पण तू आता भला दैत्यान मारेवाळी। हानी, हानी। पण भर छबार माई तार कपडा वतारे जना का भगवानेन बलाई तू? वा, वा, का, का? जनाज का कोनी काटला काढी? हानी। जना ढाले गोटे रावणा। तू हाक। पछ तू आपली बडी देवी वेती, मादी तो रावण वटा लेगो। हा। वर काटला का कोनी काढी? ऊ जेरो तेरो कार्य रच, देव वरदान देरच। हा। वरदान देतानी भूले वेरच। वा, वा, वा। के देच बा, हमार हाती तार मोत कोनी, एव करतानी मजबूरन तोन आंग करून जना के लागी नीला बाई। तू पाणी दिनो कच। हा। तार हाती का कोनी छिपड नाको। हा। पण वो आतरी ऋषी जर छिपडतानी जर बाळा बणा नाकतो, हा, तो तमार नाम मुंडा आतो काई? हा, हा। सतवा, हा, तमार देखे नाही ते। वा, वा। के? तमार। हा। करतानी, वा, तमारो अपमान न वे चाये करतानी। हा। मेहरबानी हमारी। वा, वा। आणि काम तमारो। तमारो। नहीं तो हम हमार हाते जर पाणी देर पावर छ हमार में, तो बाळा बणायेर पावर कोनी वेती काई? वा, वा। पण तमार नाम कोनी आतो पछू। हा। आतरी ऋषी जर बाळा बणा नाकतो तो कोई केते काई? कोनी। हमेशा बाळा बणाई करतानी। हा, हा। पण तार हाते काय दिने वो तारच सतवा लेना है। तार नाम मुंडा। मतलब तारच बुगडे ढाके। हा। करतानी बदनाम किदे काई हा? हा। आणि पण तू आतरा भला मोठी वेती ती, पण आतरी वाली छबा में तार वस्त्र होता रे। हा। जना तू केन हाकारी? मन केन हाकारी? भगवान। केन रावण वटा लेगो। हा। जना केन हाकारी? हा नी। मतराज कोनी। हा नी। बाई ने जगाए मा पारा। ये मेरा रे मेरी मन प्यारा। वदना का केरा बाई। देवी दैत्यान मारी। हा। अन पछ देव काई दैत्यनीन कोनी मार रे काई राक्षस? हा, हा। सुपर्णकार नाक कोण कटा? हा। कोण काटो? मनक्याच काटो नी? मनक्या काटो। मतराज कोनी। दुसरं। पुतना बोले के रे घर सारी। हा। तू पुतना वेतानी। वा, वा। मन मारे नाही। हा। आणि तोन जो को आंगणे माई पटक दिने मांदी। वा, वा, वा। का कोनी बची ती वर चोटे माई? हा, हा। कोनी, जेर तेर कार्य जेज करच। हा। तार इतिहासेर माई तू कार्य कर लीधी। वा, वा। मार इतिहासेर माई म कार्य कर लीधो। वा। टाळी एक हातेती वाजेनी। चाले लोक सारे आपण। टाळी दोई हातेती वाजच। हा। कथा रे? काई? केवचा? नाचे। घणा दूरेती आये पामणे, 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 कथा मुकाम थारा। घणा दूरेती आये पामणे, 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 कथा मुकाम थारा। डोंगर खोळाम काई नुजागो काई? हा, हा। टप्पा टप्पाती चलो आवच। पेना हेतो तो डोंगर खोळा बाय तांडे होय। कोनी काई? हा। टप्पा टप्पाती आज पहिलोच मुकामोर कथा। कथा। पहिलो मुकाम रे रचेमा। वा, वा। मुकाम वर रसेर माई छ, फळ, फूल, अन्न, पाणी खाचा, जेरो रस तयार वच। वा, वा, वा। आणि वत सात जण रच। हा, सात, सात। सात। हा। पण वतेती दुसरो मुकाम क जारो छ। दुसरो मुकाम। मुकाम। कत? दुसरो मुकाम वो रक्तेर माई छ। हा। तिसरो, हा, मासेर माई छ, सात दन काढायचं होतं। वा, वा, वा। दन कतरा वेगे? 21। कतरा? 21। मुकाम कतरा वेगे? कतरा? तीन। तीन। चौथो मुकाम तारा वेगे। वा, वा। पछा। काई? पाचवो मुकाम वर। हा। मेदेर माई छ, मेदेर माईती सहावो वीर्येम छ, वीर्येम माईती सातवो। वा, वा। जांगेर माई छ। हा। असे साती साती 49 जांगे माई आवच। वा, वा, वा। जनाती मुंडागेर मार्ग। हा। घडते घडाते आवच, जना डोंगर खोळाम उतरच ऊ। हा। कना? कना? जना बापेर जांगेम 49वे दनेम आवच जना ऊ। हा। वो डोंगर खोळा माई जावच। हा नी। इतिहास घणे उंडे उंडे रच। हा। आणि वो तो बोली गोदरीर माई तो प्रकाश महाराज को एक बता दिनो। काई? मौला के बेटा तीन। तीन। राजा वरुण पाया। पाया। वा। ई वेगळो छ, ई वेगळो छ। हा। पण विषय असो छ। काई? सतगुरु मार मन परमी। हा। सतगुरु मार भेद बतायो। मन परली पार लंगायो। देखा परली पार कुकर लंगारो जको। होगा तो ना। आयरो टप्पा। हा। आने का घाट कोन, जाने का घाट कोन। हा, ब्रह्म कोन। ब्रह्म कपाट कोन। वा, वा, एक शिव। कत लारच। हा। बचला ग। वा, वा। दशावतार केला की बाई। हा। कोनी काई? हा नी। दाक्षायणी, शंकनी, पार्वती, हा। दक्ष राजार घर जन्म, हेमूर घर जन्मे नाही। हा। एक केला की मूळ स्तंभेर वातच बाई, पण म तो सीधी साधी चारच वात पूछो तो। हा। सुगरण घणी हुशियार ये, हिंडा देवी चार। ए तारेच कने रे, तू केनी कोनी, केन बताई, समी सांजेर एक उतर केनी, केन बताई कोनी तू। हा। गणपती केजी एकच वात कोनी केलं तार लोक चल जा जना किस काई कर। कमलसेन राजा। कोनी काई, एक कमलसेन राजा छ। हा। कोनी काई? असे 10 राजा। 10 अवतार वर छ, हमार भी 10 अवतार छ। हा। जना कत उ सती होती ती कत जरा तार कशेर अवतार होतो तो। वा, वा, वा। हाय? हा। महादेव काई एकच अवतार ले म्हणत काई, रुद्र अवतार वरोच छ। हा। भोलेनाथ अवतार वरोच छ। हा। शंकर अवतार वरोच छ। हनुमान। महेश अवतार वरोच छ। हा। म्हणजे काई 10 अवतार के वर 24 अवतार छ। हा। तार तो 10च छ पण वर 24 छ। हा। अरे पुराणे लक मेले छ। हा नी। सतगुरु मार। श्री हाट गोलाट, वा, वा। स्वर्गेर ऊपर। हा। वत ले जारच। कोण? तीन बरमेर 13 ले। बाई अगले वर्गा देखा। दूर ती करे लगा। छातीर ऊपर। वा, वा, वा। त्रिकुटी पर गुफा। कोनी काई? काई? श्री आठ गोलाट। हा। वर ऊपर। काई? त्रिगुफा छ। हा। भंवर गुफा छ। काई? बस वर ऊपर। हा। तीन बरमेर 13 लोक। 13 लोक छ। अन पछ वत जायेर छ आपणेन। धीरे धीरे जायेर तो छ। पछ कुकर जायेर छ। नगरी छ रे। जुळ जुळ गंगा वेळा जावत कुणसो साधू नाव। ए बाई। ये त्रिसंगम, इडा पिडा सुषुम्ना, वा, वा, वा। गंगा, जमुना, सरस्वती। सरस्वती। ये हेटज रेगी। हा। ये ऊपर भंवर गुफार ऊपर गंगा वेरी छ। छेनी आकाश, छेनी पाताळ। हा। ढग छेनी, आभाळ छेनी। हा। बिजळी कडकड कररी छ। पण आवत पाणी देख कसो चालच क। वत गंगार फुटी धारा। पछ वो जागे पर। पछ अभी कुणसो साधु वत कुकर नारद कुणसी जागे बेटो छ। हा, हा, हा। तीन बरमेर 13 देशा। वा, वा, ए भिया। येर मार्गा ढूंढाला। वा, वा। वत कुणसो हंसा। पछे तीन बरमेर 13 लोक, तीन देशेर माई रछ। वा, वा, वा। कतरा देशेर माई रछ? तीन देशेर। तीन देशेर। आणि वो तीन बर्मा चिदानंद बर्मा। हा, हा। आणि, हा, सत बर्मा आणि पार बर्मा, तीन बर्मा छ। हा। पहिलो बर्मा चिदानंद। वा, वा, वा। वत कुणसो नामेर आनंद। तीन बर्मे माईती पहिलो चिदानंद बर्मा छ। हा। 13 लोक माईती काई लोक वत छ। हा। कुणसे नामेर लगाए जादा। 13 लोक माईती काई लोक वत छ, चिदानंद बर्मे कना। आसन लगान बेटे छ। तो पछ अब कुणसे नामेन ध्यान लगारे छ। वा, वा। कोनी काई? धीरे धीरे चाल ऊपर। बोल थोडा, बोल। छ। हा। शिव ब्रह्मे कन जार छ। का? पण वठेती पार ब्रह्मे कन जार छ। कसे? पण अब पहिले ब्रह्मे कन, हा, 13 लोक मध्ये कतरा लोक छ। आणि कुणसे कुणसे जण कसेर ध्यान लगा मेले छ। हा। कोनी काई? काई? माझा झुळा झुळा गंगा।